हमी सेंटर घर भी नहीं खे, कोनो नहीं खे। जैसे हमिन घर छुआ भी आवत ही जगह पढ़े के लगी, पढ़ाई तो नहीं होवत है कि सेंटर घर रहता खोले 2 घंटा लगे हमी के छुआ पढ़े खोले, कितना अच्छा होता। कुछ इसने ही हाल है मादरीहाट प्रखंड कर अंतर्गत मुजनई चाय बगान कर टोटल 12 में से 9 ठो आईसीडीएस सेंटर कर हालत, जहाँ की बिना छत कर खुला आसमान कर नीचे आईसीडीएस सेंटर चलाए के लिए मजबूर आहन आंगनवाड़ी कर्मी और सहायिका मन। ई गांव में बिना छत कर आईसीडीएस सेंटर चाले वाला सेंटर नंबर कुछ इस प्रकार है: centre number 174, 273, 274, 275, 276, 277, 278, 542 और 543। सेंटर नंबर 543 कर आंकड़ा कर अनुसार सेंटर में कुल 38 ठो बच्चा और 3 ठो गर्भवती नर्सिंग माता आहन। ई आंकड़ा के 12 ठो सेंटर से गुना करके देखल जाई होले 456 ठो बच्चा और 36 ठो गर्भवती नर्सिंग माता कर आंकड़ा निकल के आवेला। पिछले 17 साल से मुजनई चाय बगान कर, विशेषकर आदिवासी इलाका कर गर्भवती माँ मन, धत्री माँ मन इस समस्या से पीड़ित आहन। का ई हाल में आंगनवाड़ी केंद्र व आईसीडीएस प्रोजेक्ट कर उद्देश्य 0 से 6 साल उम्र कर बच्चा मन के कुपोषण से रोके, बच्चा कर उचित मनोवैज्ञानिक, शारीरिक और सामाजिक विकास का पूरा हुई पावी। खुला में आईसीडीएस सेंटर चले से रौरे मन के का असुविधा होते है? हमिन के प्रॉब्लम होवत है। हमिन के जगह सेंटर नखे, ई जगह जैसन कि भात मन पका चखा खिचड़ी मने से खने हमिन के इठना कभी कुकुर आवेल, कभी छिगरी आवेल खाएल। छुआ मन कर मेन है के पढ़ाई हमी करने। हमिन तो चाहिन कि आईसीडीएस में तनी मनी पढ़ाई हो, छुआ मन कोनो सीखोक चाहिन नी। पर ऐसन आंगना में जगह एखन पढ़ाई के लिए बैठावे छुआ मन के तो छुआ मने ध्यान नहीं दी कर लगिन भी तनिक प्रॉब्लम होते। कब से ये असुविधा है? ये 17 साल हो गया। यहाँ तो सेंटर का एखनो नाम नहीं खे। बहुत कुछ जगह देखे आवे ना आवे, जगह देखेन कि नहीं देखेन उमके पता ना खे, पर यहाँ बनी गई के कहे एखन तो लोग बनबे नहीं हराते। तो मैं चाहन कि हमी के सेंटर यहाँ जल्दी बनो। सरकारी निर्देशिका कर अनुसार आंगनवाड़ी केंद्र में का सुविधा होए चाहिए? बच्चा मानक प्रारंभिक विकास, स्वास्थ्य और पोषण कर बुनियादी सेवा व सुविधा। नंबर 1, एक मॉडल आईसीडीएस भवन। नंबर 2, बारंदा। नंबर 3, खाना बनाए के लिए किचन। नंबर 4, शारीरिक विकास ले खेल कर मैदान। नंबर 5, खेल सामग्री और छुआमन कर खिलौना। नंबर 6, टॉयलेट और running water. Number 7, स्वच्छ सुविधा और अन्य सुविधा। मुझने बांगावाड़ी मिला के टोटल 12 ठो सेंटर है। 12 ठो सेंटर में सिर्फ 3 ठो ऑन बिल्डिंग है, बाकी 9 ठो एकदम खुला प्लेस में है। खुला प्लेस में जिसको छुआ मन के 0 to 6 year कर छुआ मने बहुत छोटका होवे ना रही मन के मने समझा बुझा के भी बहुत तकलीफ होल। तो खुला जगह में समझा के लिए बहुत समस्या होवेल, बहुत कंट्रोल करल नहीं जाए छुआ मन के बाहरे। तो इस सिचुएशन में आदमी पढ़ाई करी तो का लखे करी? काल के कोई भी चीज पढ़ाई के लिए बैठबे तो छुआ मन खाली हिने हुने देखेन। हयतो कोनो गाछ के देखला, कोनो आदमी के देखला, कोई जीव जंतु के देखेल, यानी पढ़ाई बटे ध्यान नहीं देवन से। लेकिन खुला प्लेस में तो पढ़ाई होबे नहीं करेला, बहुत दिक्कत होवेल। हमिन तो चाहिए कि नहीं मुझने बगान में सेंटर हो, नया बिल्डिंग बनो, जाते हमिन भी सुस्त रूप से हमिन काम करे सकब। मोर घर भी मुजनई चाय बगान में ही होए कर वजह से समस्या से काफ़ी हद तक वाकिफ आहोन, जेकर तहत हमरे गांव वाला कर सहयोग से जल्द 9 ठो आईसीडीएस मॉडल भवन बनवाए कर उद्देश्य लिए बीते 2 जनवरी 2023 के मादरीहाट बीडीओ ऑफिस और मादरीहाट सीडीपीओ ऑफिस में लिखित रूप से जनाई की भी रही। हमरे के मादरीहाट सीडीपीओ सर द्वारा इकरली के पॉजिटिव रेस्पॉन्स मिलते हुए आईसीडीएस मॉडल भवन बनवाए कर लगिन जगह चिन्हित करके राखे कर साथ साथ बगान कर मैनेजर से एनओसी ली के राखे कर बात कहल जायला, जेकर में हमरे के गांव कर स्थानीय पंचायत समिति मेंबर सपोर्ट जताई कर आश्वासन भी देवेला। रौरे मन के ई वीडियो के अगर अच्छा लगला खोले like, comment, share जरूर करबा। तब तक कर लगिन मैं विकास मिराव, फिर मिलो ऐसने ही कुछ नया वीडियो का साथ में। जोहार।